कामयाब न सुनियता। ڪندس گهور سنڌي اڄ گيت جمالا ڳاء ڪا ان ۾ گل چٽاء. شھدادپور جي هڪ نجي اسڪول ۾ جتي اڻٽر موسمياتي تبديلي سان مهاڏو سنڌ جو جياپو جي عنوان هيٺ ثقافتي رنگا رنگ تقريب ٿي رهي آهي، اچو ته پڇو ته شريڪ استادن کان شاگردن کان ته انهن جو هن ڏهاڙي جي حوالي سان ڇا چوڻ آهي. اسان جو جيڪو هي پروگرام آهي هي سنڌ ڪلچر ڊي سان حوالي سان آهي اسان سنڌ جيجل مان جي ڌرتي آهي اسان جي اسان سنڌ ڌرتي تي رهون ٿا اسان کي هي فخر آهي ته اسان سنڌ ۾ ڄايا آهيون ۽ سنڌ جا جيڪا لوگ آهن هي سڀ محبت وارا پيار ڪرڻ وارا هتي جا لوگ آهن محبتي ماڻهو آهن سڀ هتي رهن ٿا اسان سڀ هڪ آهيون اسان ۾ ڪو فرق نه آهي. से 2 दिन में ये सारी तैयारी बच्चों ने जो करवाई है वो 1 से 2 दिनों में सारी तैयारी करवाई है और बच्चे बड़े चेयरअप होकर ये काम करवाते हैं और ऐसे प्रोग्राम्स होते रहने चाहिए। और हम लोगों ने जब से होश संभाले हमारे स्कूल्स ने हमने कल्चर को सेलिब्रेट किया है और हमेशा से सेलिब्रेट करते रहे हैं और आइंदा भी हम लोग करते हुए आएंगे। हमारे स्कूल में अल्हम्दुलिल्लाह बहुत अच्छा हुआ है, बल्कि दूसरे स्कूल्स को भी सेलिब्रेशन करना चाहिए because हम सिंध में रहते हैं। बेशक हम सिंधी नहीं हैं लेकिन हम सिंध में तो रहते हैं, तो हमें थोड़ी बहुत सेलिब्रेट करनी चाहिए। इन्होंने हर किसी ने अपने मतलब अपने कल्चर को परफॉर्म किया है। काफ़ी बच्चों ने हर टीचर ने अपनी अपनी मेहनत की है और उनके लिहाज से उन्होंने परफॉर्म किया है। जी हिते तव्हां ॿारनि जूं ऐं उस्तादनि जूं ॻाल्हियूं ॿुधियूं, हिननि जो चवणु आहे त अहिड़ा प्रोग्राम थियणु घुर्जनि। असां हिन प्रोग्राम खे ॾाढो इंजॉय करे रहिया आहियूं। कैमरामैन टीम सां गॾु Asad Dahri, Sindh TV news, Shahdadpur.